अदा मुनवर अजकल मिलो ही कोन था, काथे आयो? चवी सच तो इधर छा कजे, कम एड़ा आहिनि, हुन जे करे मुलाक़ात ही नथी थिए। अदा मुनवर जेके ये तव्हां कम था कयो उनके खबर ना है त कैसर खान कहरा उन जो ना निशानी मिटा छड़ी को। अदा हुनजे दिमाग में हवा भरजी वई है। पहिरियों ही चवां पो इहो साफ़ी सम्झण सां कोन सम्झंदो। अदा जेको कोन सम्झंदो न वो कुत्ते जो मौत मरंदो। अखबार में खबर हलाइण जी उनजी जुरत केड़ी थी। हुकुम कर बाबा त इन्ही के खंबे खणी अचो ऐं अची तहां जे पेरनि में छलियूं। अदा साईं तव्हां छो था तकलीफ़ कयो, उनखे ज़ुल्फ़ो जे रुख था चढ़ियो। न हूंदा नहीं वरी अखबार में खबर हलाईंदो। राजा जुल्फो जे लाइ त कैसर खान जो इशारो ही काफ़ी। अदा ये समझो तो साफ़ीअ जी याद ज़िंदगी जी आख़िरी ख़बर हूंदी। अदा वॾा सुभाणे जो सिज इन सहाफ़ीअ जे ज़िंदगीअ सां गॾु रहंदो। त पोइ देर छा जी बाबा, मां हाणे ई हिनखे खणी थो अचां। न राजा तू अकेलो न वेंदे, बालाज खान ऐं रुस्तम तोसां गॾु हलंदा। उन सहाफ़ी खे टंगे उन जूं ॼंगूं ॿाहूं भॼी ॻोठ जे चौराहे ते टंगे उनखे इबरतनाक सज़ा ॾिजो। जो वरी कैसर खान जे खिलाफ़ कोई भी भौंकण की कोशिश न करे। जानी छा तो दिसी? ससवी तोखे खबर आ त तुंहिंजी अखियुनि में छा आहे? एड़ो छा आहे मुंह में जो तोखे होश ही नथो रहे? तुंहिंजे अखियुनि जे समुंड में लहण खां पोइ कहिड़ो बदनसीब आहे जेको होश में रहण चाहींदो। तू चरियो थियो आई जानी। हिन सॼी दुनिया में सिर्फ़ तूं ई तूं आ। ससवी तोसां मिलण खां पोइ मूंखे हर हंधि तूं ई तूं नज़र थी अची। मुंहिंजी निंड में, मुंहिंजे ख्वाब में, मुंहिंजी सुजाग में सिर्फ़ तूं ई तूं आ, सिर्फ़ तूं ई तूं। ससवी तू मूंखे छॾे त कोन वेंदी न? यकीन कर साईं, मां सिर्फ तुंहिंजी आहियां, सिर्फ तुंहिंजी आहियां।
खिलाफ़ तो लिखे वॾेरा वॾा ज़ालिम अथई हो तो तोखे जीअण ई कोन ॾींदा अदा मुंहिंजो चवणु वठो कलम ते थोरो हथु हल्को रख ऐं वॾेरनि जे ख़िलाफ़ न लिख त बहितर अथई अहमद तू छा थो सम्झी त छा मां हिन धरती माले न लिखां ही धरती असांजी अम्मा आहे ऐं इहे ज़ालिम असांजे मथां ज़ुल्मनि जा पहाड़ था किराइनि छा उन्हनि जे ख़िलाफ़ मां सच जी कलम न हलायां जेकॾहिं हलाईंदे हलाईंदे मुंहिंजी मौत बि अची वई न मन त मूंखे क़बूल आहे मूंखे तुंहिंजी यारीअ ते नाज़ आहे अधे के तू ॿुधाए अधे के तू ही ॿुधाए तू ॿुधाएसि अधे के तू ही ॿुधाए तू ॿुधाए अदा अदा तू ही ॿुधाएसि जमाल मंसूर छाते पाण में सुस पुस लाती अथव अदा हू जमाल तव्हांखे कुझु ॿुधाइणु चाहे थो छा ॻाल्हि आहे जमाल ॻाल्हि कर न अदा हू अदा जानी खे छा थियो आहे जानीअ खे अदा अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे सीधी सीधी ॻाल्हि कर न ॿुधाए न अदा खे अदा ससी ऐं जानी हू घिटीअ में छा जानी मतिलब त अञा कोन थो मुड़े घणा भेरा हुनखे सम्झायो आहे नंग पंहिंजा हुजनि या परावा इज़त ऐं एहतराम सां ॾिसणु घुर्जे छा करणु घुर्जे अदा जानी असांजो भाउ आहे उन ते सख़्ती बि त नथा करे सघूं न अदा इन्हीअ जानीअ जो को न को बिलो ज़रूर करणो पवंदो इन्हीअ जानीअ खे हिन ॻोठ मां ॿाहिरि मोकिलणो ई पवंदो इन जो इहो ई हल आहे छा अदा मुंहिंजो इहो ई मतिलबु आहे त हुनखे सऊदी अरब था मोकिले छॾियो ऐं हुनजो रोज़गार बि सुठो थींदो ऐं हुनजो माहौल बि बदिलजी वेंदो जमाल जेतिरो थी सघे जानीअ जी वीज़ा जो बंदोबस्तु कर बाक़ी जानीअ खे राज़ी करणु मुंहिंजो कमु आहे जी अदा जेको तुंहिंजो हुकुम तूं ई अमन जो कलम ऐं हक़ सच जो कलम लिखी हिननि ज़ालिमनि जे ख़िलाफ़ आवाज़ उथारींदे तोखे ख़बर आहे इन खां मुड़ी वञ पुट तूं बाज़ मिसालूं मां इंसान आहिनि बाबा तू तो मुझो पी आही दुआ कर बाबा दुआ कर त ही कलम धरती जे दुश्मन लाइ तलवार खां वधीक तेज हलायां सदिन खां वठी बाबा सदिन खां वठी मुंहिंजी सिंध सूरन में आहे मुंहिंजा बाबा हमेशह इन धरती जे दुश्मननि ॾाढे डमर जा डूंगर किरिया आहिनि असांजे न्याणियुनि जे मथां ज़ुल्म कया आहिनि कॾहिं तलवार जे ज़ोर ते बंदूक जे ज़ोर ते लेकिन बाबा मां उन्हनि सां जंग जोटींदुसि हिन कलम जे ज़रिए दुनिया खे ॿुधाईंदुसि सिंध निंधड़की नाहे बाबा हिन जा वाली वारिस अञा बि जीअरा आहिनि बाबा अञा बि जीअरा आहिनि अदा मूंखे नाज़ आहे त तो जहिड़ो कंधार ऐं बहादुर मुंहिंजो भाउ आहे दुआ कर मुंहिंजी अदी दुआ कर जेसी ताईं मुंहिंजो सिसी में साह आहे मां तुंहिंजी लोई ऐं लॼ लाइ ईअं विढ़ंदो रहां ऐं मरंदो रहां ऐं सिंध सदा सरसब्ज रही चल मुद्दई तुंहिंजा मेरा थियनि के गपल थियनि के गतरा थियनि के फाकूं बेरा बेरा थियनि दुआ कजांइ बाबा दुआ कजांइ शाबाश पुट तूं जहिड़ा कुंदर हिन धरती ते नाज़ कर आउं ख़ुशि आहियां तो मां त तूं हक़ जो कलम खणी हिन पूरे धरती लाइ विढ़ंदो रह अॼु मुंहिंजी दिलि तूं खटे वरिती आहे अरे मीरू ॾे त हाल वाल कीअं आयो आहे ॼण तोखे ख़बर ई कान्हे सुभाणे मुंहिंजे जावे जी मेल आहे मेल वाह वाह पोइ त यार वाह जो हलबो खेरू तूं ऐं मां गॾु हलंदासीं ख़बर जे कुकड़ सां मेल विड़ाए पोइ वापसि गॾु ईंदासीं ठीकु आहे सुभाणे मां मेल वारी जाइ ते पुॼी वेंदुसि नड़े उते वरी मां तोखे काथे ॻोल्हींदुसि तोखे मूंसां गॾु हलणो पवंदो खेरू गॾु
वॾो को ज़िदीरो आहे मीरू ठीकु आहे मां सुबुह जो तोसां गॾु हलंदुसि इहा थी न कम जी ॻाल्हि संगत मूंखे बि वठी हलजो मां बि तव्हां सां गॾु हलंदुमि इहा ख़बर अथव मां केरु आहियां मां बि अचानक मुख़्तियार अचानक ॾिस कीअं अचानक पहुची वियो मां हा हा छो न मुख़्तियार तूं बि त असांजो यार आहीं हाणे हल त हली सवाईअ जो बि बंदोबस्तु कयूं ऐं हल तोखे हली होटल ते कड़क तेज़ पती चांहि थो पीआरियां चांहि जी ॻाल्हि करे वात मिठो करे छॾे चांहि पीअण में का देर हली आ मासत मंसूर मासड़ खे मोकल त मुंहिंजो रिश्तो वठण अचनि हाँ मासात मां पाण सोचींदो आहियां त बाबा खे इहा ॻाल्हि चवां जो ईअं न थिए किथे देर थी वञे देर न थींदी दिलबर तूं परेशान न थी तूं मुंहिंजी कुंवार ऐं मां तुंहिंजो घोटु ज़रूरु थींदुसि मुंहिंजी दुआ आहे मासात उहा ॾींहुं जल्द ईंदो मासात तुंहिंजी दुआ क़बूल थी वेंदी आदन वारो भाउ जानी असांजे सोट जे घर ॿाहिरां लामारा थो ॾे ॿीहर तव्हांखे नज़र अचे न हिन छोरे जूं टंगूं भॻल हुजनि हा दा हाणे ईअं ई थींदो जीअं तव्हां चयो आहे अदा हुन जानी जो अहिड़ो हाल कंदासीं जो हुनखे ॿाहिरि बि कोन सुञाणींदा हिकिड़ो दफ़ो मौक़ो मिले इन जानीअ मां सभु अॻियूं पोयूं कसरूं कढंदासीं ॻाल्हियूं न अदा मां त चवां थो हली छंछरी लायूंसि तकड़ न आहे करणी असांजी ॻोठ में इज़त आहे ईअं न थिए जो सुभाणे आङुरियूं असां मथां ई खजनि हा दा तव्हांजी ॻाल्हि बि सही आहे पर इज़त जो मसइलो बि आहे माण्हू छा चवंदा दा अहिड़े दिले सोट जे हूंदे बि माण्हू हुनजे घर न ॾिसनि था इहा बि त ॻाल्हि सोचो न दा पोइ ॻोठ में मोह खणी कीअं घुमंदासीं माण्हुनि खे सिर्फ़ु मौक़ो मिले हू लूणु मिर्च पाण विझंदा न दा हा दा कमु अहिड़ो कजे जीअं नांग बि मरे ऐं लथ बि बचे
तुझा सब कारा करतूत कलम के जरिए इन सॼी सिंध में फैलाईंदुसि। जंग जंग जंगा मुंहिंजी तोसां जंगा पलीत देर कर परे ही धरती मुझो नंगा। इंसाफ ऐं कानून तो जड़े पुस्तर जो नालो नाहे कैसर खान। तू सिर्फ ऐं सिर्फ सिंधु मां जेकॾहिं मां तुंहिंजो कर्ज़ फर्ज़ सम्झी पूरो न कयो आहे त मूंखे माफ़ कजांइ। वाह बोचार वाह, अॼु वाह जो कमु कयो, हिन जो बि खेल ख़तमु करे छॾियऊं। हिते रुगो कैसर खान जी हुकूमत हूंदी आहे। अदा मूंखे ऐं बाबा खे अकेलो छॾे वई। अदा अदा असांखे कंहिंजे सहारे छॾे वई हिन बेदर्द ज़ालिम दुनिया में। बाबा अदा खे जो मूं सां ॻाल्हाए उते ई नथो। अदा तुंहिंजो हिन दुनिया खां हलियो वियो आहे। मरण वारा मोटी न ईंदा आहिनि। चाचा धरती जे दुश्मन असांजो दिलेर भाउ मारे विधो। देव जंहिंजो केरु न हूंदो आहे उनजो अलाह हूंदो। असांजी दाह उनखे ई आहे, उहो ई असांजो इंसाफ़ कंदो, उहो ई असांजो इंसाफ़ कंदो। जाने छा ॻाल्हाए ऐं शेरू छा पियो चवई? अदा चए त कुझु बि कोन पियो, अलाए छो कावड़ में पियो ॾिसे। छा तुंहिंजी ऐं शेरूअ जे विच में का मुंहमारी थी आहे छा? न अदा अहिड़ी त काई ॻाल्हि न आहे। बग़ैर कंहिं ॾोह जे तोखे पियो कुहाड़ियूं ॾेखारे। जानी तू असांजो भाउ आहे, असांजो कहिड़े गेरे जो न। असां ॿारनि जे हूंदे जानी पाण खे कमज़ोर न सम्झ। छा उनखे इहा ख़बर नाहे त तूं हादन जो भाउ आहीं? हादन जो, हादन जंहिंसां बि वेर रखे ॾिसण वारा ॾिसी ऐं चवंदा त हादन अॼु हद करे छॾी। कैसर खान तो सब हदूं ओरागे छड़ियूं आहिनि। अंधे घोड़े ते सवार थी कूड़ीअ में एतिरो किरी पवंदे जो तोखे इंसान सॼी शर्म महसूस थो थिए। चङेज़ खां तो मुंहिंजो सॻो सौट आहे, मुंहिंजी शोहरत ऐं ही ताक़त ॾिसी तोखे ख़ुशि थियणु खपे। तुंहिंजी कहिड़ी चङाई ते ख़ुशि थियणु घुरिजे? हिकु मज़लूम हारी तुंहिंजे सॾ ते देर करे आयो, वापसीअ में उनजे घर तो उनजो लाज मोकिलियो। जंहिंखे तो मारे
मज़लूमनि जे उथंदड़ आवाज़ खे बि मारे छॾियो। सवाफ़ी जो घणो दिमाग़ ख़राब थी वियो चंगेज़ खान। हुन सां ईअं ई थियणु घुरिजे हा जीअं असां कयोसीं। छो त अब न रहेगा पास हाणे हिते कंहिं में ज़रूरत ई न आहे जो बाबा जे ख़िलाफ़ ज़बान खोले। जेसि ताईं सच ज़िंदा रहंदो अलम बरदार बि ज़िंदा रहंदा। पार्टी मूंखे टिकट ॾिनी आहे। इलेक्शन खटण खां पोइ असेंबली ताईं मां तव्हांखे छिकींदो रहंदुसि। तोखे तुंहिंजे राज खां खणाए कानून जे कठड़े में पहुचाईंदुसि। असेंबली तो ही था मां तोखे पहचानी खोल ॾींदुसि। जुल्फी चंगेज़ खान के टिकट मिली आहे पंहिंजी जात पर हुन जी ज़बान बि ॾाढी हलण लॻी आहे। तोखे त ख़बर आहे चंगेज़ खान जी सरज़मीन ते जंहिंखे बि रहणो आहे अंधो ॿोड़ो ऐं गुंगो थी रहणो पवंदो। ऐं हा जुल्फी चंगेज़ खान कंहिं बि सूरत में शहर पहुचणु न घुरिजे। तव्हांजो कहिड़ो रिश्तो हो? हू मूं बदनसीब जो पुटु हुयो बा। अफ़सोस हिकु मज़लूम पीउ सां मिली ॾाढो ॾुख थियो मूंखे। ऐं इहो बि अफ़सोस थियो त तव्हां न फरियाद ते आया हो ऐं न वरी हिन वक़्त ताईं तव्हां थाणे ते आया आहियो। मां हुन वटि फरियादी थियो आहियां पुटु। हुनखे ई मुंहिंजी दाह आहे। बाक़ी मां मिसकीन हिन दुनिया जे ज़ालिमनि सां कीअं पुॼी सघंदुसि बाबा। फरियादी थियो त बहितर आहे चाचा। मां फरियादी थियां कि कंहिं ते थियां? ज़ालिम सां जंग करणी पवंदव चाचा, न त ज़ालिम अंजाम ते कीअं पहुचंदो चाचा। चाचा तव्हां बि ज़ुल्म जे ख़िलाफ़ नथा विड़ो। तव्हांजो त पुटु क़तलु थियो आहे, तव्हां छो ख़ामोश आहियो? चाचा तव्हां समेत ॻोठ जे हर हिकु माण्हू खे ख़बर आहे त हिकु बहादुर ऐं सचे सवाफ़ी जो क़तलु थियो आहे। अफ़सोस सॼे ॻोठ में हिकिड़ो बि माण्हू न आहे जेको कैसर खान ख़िलाफ़ ज़बान खोले। सभु ॼाणी बि अथो पोइ हिते छो आयो आहीं साहिबु? तूं हलियो वञ पुटु। कैसर खान जे लाइ कंहिंजी बि ज़बान न खुलंदी। हिते केर बि फरियादी न थींदो साहिबु। भली को बि फरियादी न थिए, मूंखे को फ़र्क़ु नथो पवे। हीउ क़तलु मुंहिंजी हद में थियो आहे, इंस्पेक्टर सिकंदर जी हद में थियो आहे। हीउ केस कॾहिं बि बंदि कोन थींदो। कैसर खान खे सुकून सां वेहण कोन ॾींदुसि चाचा। अचो मूंसां। जेकॾहिं कैसर खान ताईं इहा ॻाल्हि पहुती पर तोखे ख़बर न आहे त छा थींदो थी। हू इंसान न आहे पर हिकु अहिड़ो जानवर आहे जंहिंखे इंसानी जाननि ऐं रिश्तनि जो
को बि एहसास ना आहे। मुंहिंजी ज़िंदगी बि अॼु अलाए सुभाणे अलाए छा मां, पर मां तोखे धी विञाइण नथो चाहियां। जेको थियो उहो सभु तूं विसारे छॾ, सभु अलाह ते रखो मां। हू ज़ालिमनि खां ज़रूरु हिसाब वठंदो, हुन खां को बि ॾाढो न आहे। सियाणो माण्हू आहे। इहा इज़त ऐं गैरत न आहे जो असांजे घिटियुनि में माण्हू घुमंदा रहनि ऐं असांजे दर पुठियां बीठा रहनि। पुट असां हर वक़्तु त घर न हूंदा आहियूं न। हिकिड़ी ई भेण आहे, उहा घर में अकेली त हूंदी न। सोट नज़र आहे तॾहिं त तव्हांखे आगाह था कयूं। असां त तुंहिंजे घर ते नज़र रखंदासीं, पर जेके इज़त जा लुटेरा सॼो सॼो ॾींहुं घिटियुनि मां लंघनि था, उन्हनि जो छा थींदो? खबरदार चेरू, पंहिंजी ज़ुबान सां मूंखे गैरत जी ॻाल्हि न ॾे, न त मां इहो विसारे वेंदुमि त तूं मुंहिंजो सोट आहीं ऐं ससुई जो मंगेदो भाई। हामिद वेदो बेगरत न आहे, गैरतदार आहे। सोट घणो जज़्बाती न थी, ॾाढिया न ॻाल्हाए ऐं पंहिंजे घर ते नज़र रख। तुंहिंजी इज़त असांजी इज़त आहे। मतलब तव्हां मूंखे ज़लील करण लाइ आया आहियो? न सोट, अहिड़ी ॻाल्हि न आहे। तूं असांजो रतु आहीं, इन लाइ तोखे सम्झायूं था। आखिर ॻाल्हि छा आहे, खोले त ॿुधायो। सोट ॻाल्हि इहा आहे त आतन वारे भाउ जानी इन्ही छोरे जी इहा मजाल। हा सोट, इन लाइ त तोखे असां ख़बरवार कयूं था। सोटा, इन खां अॻु में जो असां वॾो कदम खणूं, इन ॻाल्हि जी तोखे ख़बर हुअणु घुरिजे। बाक़ी रही ॻाल्हि हिन छोरे जी न, त उनखे बि असां पाणे ॾिसी रहंदासीं। मौज जॾहिं पंहिंजी मौज में ईंदो आहे न, त रत जा दरिया वहाए छॾींदो आहे। न तोखे ॾींहं जी थी ख़बर पवे, न वरी राति जी। ख़बर कोन थी पवे त अलाए त कहिड़े कमनि सां आई तूं। पुट न चवेसि, तुंहिंजो नंढो भाउ आहे, सुधरी वेंदो ख़ुदा कंदो। बाबा, तव्हां हिनखे सम्झाइण जे बदिरां अञा हादन खे था चओ? प्यार में भी समझा सघूं था, पर हिन साहब खे ॻाल्हि सम्झ में ई नथी अचे। बाबा, सॼो कसूर हिन जानी जो आहे, छो थो पराई घिटी में वञे? तव्हांजे इन ई लाड प्यार जे करे ख़बर नाहे त असांखे अलाए त कहिड़े फॾनि में फसाईंदो। हिकु न हिकु ॾींहुं ज़रूरु असांखे कंहिं जहोल में विझंदो। बाबा साईं, तूं ई सम्झाइसि ऐं तुंहिंजे ई करे हिकु भेरो छॾियांसि थो, त पोइ मूं मां रहम जी का बि उमेद न रखे। पुट, माण्हू अहिड़ो कमु ई छो करे जो कंहिंखे ॻाल्हाइण जी ज़रूरत पवे? बाबा, मां छा कयां बाबा? मां ससीअ सां मोहबत कंदो आहियां ऐं हुन खां बग़ैर नथो जी सघां बाबा। चुप बेशरम, पर न्याणीअ जो नाम वठंदे तोखे शर्म नथो अचे? हा हा बाबा, मारे छॾियो मूंखे। घुमे बि त मां ससुरी खां बग़ैर मरी वेंदुसि। मारे छॾियो मूंखे भले जा बाबा, मारे छॾियो मूंखे। ससुई,
तू इहो न विसारजांइ तू शेरू जी मंग आई मंग। जॾहिं ख़बर बि आहे सोट शेरू त पोइ वरी ॿुधाइण जी कहिड़ी ज़रूरत आहे? ज़रूरत आहे तॾहिं त चवां थो मता भुलिजी करे बि ॿिए कंहिंजे बारे में सोचो अथई। छा मतिलबु आहे शेरू? सोट ससुई इहो न विसारजांइ त मां तोसां बेइंतहा मोहबत कंदो आहियां ऐं जेकॾहिं केर बि मूंखां मुंहिंजी मोहबत खसण जी कोशिशि कंदो न त शेरू उनजो अहिड़ो ताशर कंदो जो दुनिया ॾिसंदी दुनिया। कुंज ईअं थधा साह भरे आसमान में छा पई ॾिसी? हैदर मां पंहिंजे रब खां ईअं तोखां ई घुरां पई। चरी मां हमेशह तोसां गॾु आहियां। अलाह करे हाणे पोइ ईअं ई थिए। अलाह करे तूं हमेशह मूंसां ईअं ई गॾु हुजे हैदर। हैदर जुदाई जो मौसम ईअं कॾहिं बि अची सघे थी। मां इन डप में हमेशह तोखे अलाह पाक खां घुरंदी रहंदी आहियां। कुंज रब पाक सब तुझी दुआऊं कबूल करे। आमीन। अल्लाह से असांजो प्यार ईअं ई हमेशा सलामत रखे ऐं तुझे चपन जूं मुस्कुराहटूं हमेशा कायम रहन। खबर पवंदई न मुस माण्हू आई त बी न कर दे जवान जा पुट। सूबेदार साहब मां हिन ॻोठ जो ज़मींदार आहियां। पाण हू सिधा साधा माण्हू असांजे ॻोठ जो हर माण्हू मुंहिंजी शराफ़त जो तव्हांखे किस्सो ॿुधाईंदो। मुंहिंजे ॻोठ जा सभु माण्हू मुंहिंजी शराफ़त जा किस्सा ॿुधाईंदा। किस्सा मूं बि तुंहिंजा ॾाढा ॿुधा आहिनि केसर खान। ऐं मूंखे इहा बि ख़बर आहे त तूं केतिरो शरीफ़ आहीं। तुंहिंजे ॻोठ में बखून थिया आहिनि ऐं उन्हनि जा छंडा तुंहिंजे मथां था पवनि। सूबेदार चंगेज़ खान को मुंहिंजो दुश्मन कोन हो, मुंहिंजो सौट हुयो। असां पाण हिन वाक़े जी जांच में आहियूं सूबेदार। सूबेदार बाक़ी ॻाल्हि रही साफ़ीअ जी, उहो असांजे राज जो माण्हू हो। तव्हां पंहिंजे राज जे माण्हुनि खे कॾहिं माण्हू सम्झो आहे केसर खान? सूबेदार असां पंहिंजे राज जे माण्हुनि सां प्यार कंदा आहियूं। मुंहिंजी नरमी खे मुंहिंजी कमज़ोरी सम्झण जी कोशिश न कर सूबेदार। ही त चंगेज़ खान जो ॾुख आहे जंहिं मुंहिंजी जेल भरी विधी आहे। न त कैसर खान जी सरज़मीन ते रहण वारनि खे अंधो ॿोड़ो ऐं कुंगो थी रहणो पवंदो आहे। उहो वक़्तु वियो केसर खान जो तूं पंहिंजे रोब ऐं दाबे सां माण्हुनि खे हिसाईंदे हुई ऐं उन्हनि जा वात बंदि कंदो हुई। तुंहिंजे राज जा अंधा ॿोड़ा ऐं गुंगा माण्हू
तुंहिंजे ख़िलाफ़ बयान बि ॾींदा ऐं अखियुनि ॾिठा शायदि बि थींदा। जंहिं ॾींहुं मूंखे तुंहिंजे ख़िलाफ़ सबूत मिलियो तोखे तुंहिंजी हिन हवेली मां गिरेबान खां वठी ॻोठ जे साम्हूं ॿधी खणी हलियो वेंदुसि। मुझे राज जा अंधा घोड़ा गुंगा माण्हू मुझे खिलाफ छा बयान ॾींदा, अखियुनि ॾिठा शायदि थींदा ऐं ही वरी मूंखे गिरफ़्तार कंदो। आदन ही तो सब कुछ ॻाल्हाइणो। हाँ चओ, मूंखे जल्दी आहे। एतिरी जल्दी भी सुठी रहा होती। समझा पंहिंजे न भाउ खे पेर संभाले खणे, न त मुंहिंजो नालो बि मौज आहे। ऐं जॾहिं मौज में ईंदो आहे रत जा दरिया वहाए छॾींदो आहे। इहो न विसार मौज त जानी बि हादन जो भाउ आहे। हादन शेरू हेठ कर कुहाड़ी चवाए थो हेठ कर। जानी असां तुंहिंजी कहिड़ी दुश्मनी आहे? जानी रे असांजी इज्जत जो पलांदा है। हादन छा तुझो इहो भा असांजे सोट जे घर ते लामारा थो ॾे ऐं ये लामारा असांजी इज्जत मथां वार अथई। सोट हमदे जे घर में मुंहिंजी मंग रहंदी आहे, मंग। ऐं मुंहिंजी मंग में को अखियूं विझे त मां हुन जूं अखियूं कढंदुसि। अखियूं ही ॾिस कर तूं ते तूं पंहिंजे भाउ जा, ही तुंहिंजे भाउ जो फोटो आहे न, ॾिस पंहिंजे कमीने भाउ जा। जानी खे हथ लाणारे जा हथ कपे छॾींदासीं। असां कंहिंजो ख्याल न कंदासीं त केरु आहे कंहिंजो भाउ आहे। असां सिर्फ़ पंहिंजो कमु कंदासीं। ॿीहर न जानी असांजी घिटी में आयो त हुनजो लाश ॾिसंदे लाश मता या कॾहिं भुलिजी बि भुल कयो। असां पंहिंजी इज्जत ते दाग बर्दाश्त न कंदासीं। असांजे सब्र जो ग़लत फ़ाइदो न वठो न त अंजाम ख़राब थींदव। तव्हांजे कुकर खे मुंहिंजो कुकर हिते ई ढेर कंदो। घर ताणी रोहंदा। कुड़ न पर मां तुंहिंजे वाता सच ॿुधण थो चाहियां। पुट जानी भाउ खे सच ॿुधाए। हा दा तव्हां सच ॿुधो आहे। मां ससुरी सां मोहबत कंदो आहियां ऐं उहे बि मूंसां। पर हिननि जो अॼु खां पोइ नालो न खणजांइ न त इहा ज़बान काकड़े मां कढी छॾींदोमांइ। बेशक तव्हां मूंखे मारे छॾियो पर इहा हक़ीक़त आहे बाबा। मां ससुई खां बग़ैर नथो रही सघां। मां चवां थो हाणे इहा बकवास बंदि कर। अदा वॾे जे साम्हूं इहा बकवास कंदे शर्म नथो अचई? छा तव्हां अदा वॾे जे साम्हूं पक कंदे तोखे शर्म नथो अचे? अदा तॾहिं त चवंदोसि हिनखे ॿाहिरि मोकिले छॾियो। जेकॾहिं हलियो वञे हा त अॼु असांखे इहे ॾींहं ई ॾिसणा न पवनि हा। बसि पुट हिनखे वधीक कुझु न चओ। हिनखे जाॾे मोकिलणो अथई न हाणे ओॾे मोकिले छॾे।
जेको बि तुंहिंजे प्यार जे विच में ईंदो हादन हाणे उन्हनि जो अहिड़ो असरु कंदो जो ॾिसण वारा चवंदा हादन हद करे छॾी। कुछ भी ना था बुरो ख्वाब हुयो। अदी ये केड़ो ख्वाब हुयो जंहिं तोखे परेशान कयो आहे? ख्याल कंदी कर भेण ससुई ही त ख्याल हुयो। इंसान कॾहिं कॾहिं ग़लती कंदो आहे न त पंहिंजी ज़िंदगी विञाए वेंदो आहे। अचो अकेला अकेला कारे निकता हो साईं? तू जो कम आशा वडेरा मता मुंहिंजो कमो जे बकवास बंद कर हाणे। सुणन माण्हुनि खे एतिरी कावड़ न आहे ठहंदी। ज़बान संभाली ॻाल्हाए हाणे परे थी ता ऐं रस्तो ॾे मूंखे। कमदार गूंज जहिड़ो नालो अथसि अहिड़ी सुहिणी आहे तहिड़ा ई नाज़ नखरा अथसि। वॾो को नखरो अथसि साईं, असली मोर जहिड़ी चाल अथसि। होता राजा खान ही छोकरी वॾी सख्ता तव्हांजे वठ में न ईंदी। केतिरो भॼंदी नेठि त राजा खान जे वकड़ में ईंदी। हा साईं छो न ईंदी, तव्हां त वॾा खिलाड़ी आहियो साईं। हलो त हलो न। हल त कमदार हाणे हलो। असली टुकड़ा टुकड़ा करे छॾियासीं। ईअं ई थींदो ना, ईअं ई थींदो। अचो हाणे अचो हलो। मूमल जेतिरी मां तोसां मोहबत कंदो आहियां छा तूं बि
छा थियो ख़ैर त आहे कैसा पे झड़ो हले इहो चानी हुयो जे अॼु बीहे आ त लाश मालकन वटि हुजे सा केतिरा ॾींहं बचंदो नेठि तवारे में ईंदो छॾियो हाणे हलूं घर आदा झड़ो सुठो न आहे हैदर तव्हांजो हादन वारनि सां कहिड़ो मसलो आहे कुछ बस आहे को मसलो मूंखे न ॿुधाईंदे अहिड़ी ॻाल्हि न आहे कुछ बस गैरत जी ॻाल्हि जो मसलो आहे गैरत जी ॻाल्हि मतलब हू आदन जे भाउ जानी ऐं ससुई जो कुझु मसलो आहे जेकॾहिं हू हिक ॿिए सां प्यार कनि था ऐं त पोइ तव्हांखे एतिराज़ छो आहे ससुई मुंहिंजे भाउ शेरू जी मंग आहे हू असांजी सोट आहे ऐं असांजी इज़त बि आहे जेकॾहिं ॿिनि प्यार करण वारनि जी मोहबत जुर्म आहे ऐं त पोइ अॼु खां पोइ मूं सां मिलण जी कोशिश न कजां ऐं हा एतिरो यादि रखजां त मां बि कंहिंजी इज़त आहियां ऐं मां बि कंहिंजी गैरत आहियां मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध उन्हनि जी आमदार जो हाथन जे भाउ मथां फायर कया अथनि सभई फायर गॾु मारींदुसि अहिड़ो त रतो छाण कंदुसि जो ॾिसण वारा ॾिसी चवंदा त हाथन हद करे छॾी न पुट न तूं अहिड़ो को बि कमु न कजांइ वञी कैसर खान वटि दाहीं थी पोइ उहो जेको फ़ैसिलो करे चङनि वठण खां ॻाल्हि चढ़ी वई आहे बाबा हाणे हुननि खे हुनजे कयल वार जो जवाबु ॾियणो पवंदो पुट तकड़ न कयो अञा हथनि मां ॻाल्हि वई न आहे बाबा प्यार जो जवाबु प्यार हूंदो आहे ऐं गोलीअ जो जवाबु गाली मां त चवां थो हुननि खे हुते जो हुते पूरो करे हा अची असांखे न ॿुधाई हा त भलो हुयो मुड़ुस जी मुंहुं ॾियां पोइ हिते मां बि कोन हटियुसि हथियार कढी ऐं उन्हनि ते सिधा फायर कया पर उन्हनि जा हुया नसीब भला जो पोइ हिते भॼी विया हिकिड़ो न ॿ टे मुड़ुस लेटाया पोइ हिन दिलि खे करार मिलिया हाणे बि देर न आहे जमाल मौज भले घड़ी सवा मौज करे वठे उन खां पोइ उन्हनि ते अहिड़ो त कहर थी कंदासीं जो राजनि जा राज रोंदा ऐं सभु चवंदा त अॼु हादन हद करे छॾी छा जेकॾहिं इहो छोरो ॿीहर घिटीअ में नज़र अचे इन छोरे जो लाश घर वञे आदा औलाद पुराणा न आहिनि थींदा अॼु न त सुभाणे इन जो सिर ज़रूर खणंदासीं ता हाथन वारनि खे खनो ई सां प्यार सां सम्झायो आहे हाणे उन्हनि जे लाइ ॿियो कुझु सोचणो पवंदो ॿियो कुझु दा यो छोरो मरण मारण खां सवाइ असली को न मुड़ंदो इनखे जेसिताईं मलंग जा हथ न लॻंदा नी सिधो कोन थींदो आदा मलंग सही तो चवे इहो जानी ईअं सिधो कोन थींदो पुट इज़त जी ॻाल्हि आहे बाक़ी हर हाल में मां तव्हां सां गॾु आहियां अदा को वॾो कदम खणण खां बहितर आहे हादन वारनि सां ॻाल्हियूं न कजनि अदा ॻाल्हियुनि सां वॾा वॾा मसला हल थी वेंदा आहिनि छा चई आहे छा चई रोज़ रोज़ असांजी गैरत ऐं इज़त मथां वार कनि अञा बि असां उन्हनि हाथनि वारनि सां ॻाल्हियूं कयूं ख़बर न आहे तोखे अलाए दुश्मन ते प्यार छो थो अचे या तुंहिंजे मथे में हवा कंहिं भरी आहे उन्हनि खे वेही इलाज कयूं तूं इहो चवण थो चाहीं न कन खोले ॿुधी छॾियो अॼु खां पोइ हिननि हाथनि वारनि जो हिकिड़ो बि भाउ नज़र अचे न त मुंहिंजी कटे खणी अचोसि हिकिड़ो चकर जानी जबल जे रुख चढ़े ॾींहं जा तारा ॾेखारींदोसांसि जानी ए पासो न ईंदो आयो सुठो न थींदोसि हिकु जानी न हाथनि समेत सभु फायर असांजा दुश्मन आहिनि ठीकु आहे अदा जेको हाणे तव्हां कयो हिकु ॻाल्हि यादि रखिजो जेको तव्हां इहो क़दम खयो आहे न हिकु न हिकु ॾींहुं तव्हां पछताईंदव ज़रूरु ससी तू परेशान न थी तकड़ न कर थोड़ो सब्र कर न जानी हाणे बर्दाश्त न तो थे हिकु पल जी जुदाई भी सदियन जो विछोड़ो थी लगे त पोइ
इन जो हिकिड़ो ई हल आहे, हल त ॻोठ छॾे भॼी हलो, पर इन जे लाइ कुझु बंदोबस्तु करणो पवंदो। फ़िलहाल तूं मोटी वञ। मुंहिंजे मथां पहिरा लॻी विया आहिनि। अदा हामिद जो अलॻि पहरो ऐं सोट वारनि जो अलॻि पहरो लॻी वियो आहे। छा हाणे मरण लाइ पोइ ते मोटी वञा? मुंहिंजी ॻाल्हि सम्झ ससवी, मूं ते यकीन कर। मां सॼो बंदोबस्तु करे पोइ मां तोॾे फ़ोन कंदुसि ऐं पोइ पाण ॿई निकिरी हलंदासीं। वाह रे वाह मीरू, तुझे कुकुड़ त सॼो राज खिलाए छॾिया। हा यार, कुकुड़ त मुंहिंजो चोटीअ जो मार पवियो न ख़बर खे। अहिड़ी नज़र हई मुंहिंजे कुकुड़ खे जो हिक ई धक में पूरो थी वियो। अहिड़े कुकुड़ ते ॾाढी हणबियूं पूरा 5000 शर्त हुई। 5000 सो बि व्याज ते खणी आयोसि। हाणे त उहे 5000 उन सां गॾु उन्हनि जो व्याज, इहे पैसा लाइण लाइ त मूंखे घर जा ट्रप खपाइणा पवंदा। मां बि सॼो ॾींहुं बुखियो हुयुसि, घरां बि मानी कोन खाधी हुई। यार जो कुकुड़ सही खटंदो त होटल ते कढ़ाइयूं खाईंदसि, पर तो वारे कुकुड़ त असांखे मारे छॾियो। हा यार, कढ़ाई खाऊं हा, पर मसलो ई ॿियो थियो न। पहिरियां त मां वॾी ख़ुशी में हलियो हुअमि त मूंखे यार जेको कढ़ाई खाराईंदा होटल ते, कढ़ाई त ठहियो पर अधु कोप चांहि जो बि न चटरायो। पर तूं दिलि चाहे कर, जागीर मां बि कुकुड़ तो खणाए अचांइ। ॾिस जाए तुंहिंजो कीअं था पलांदो जो हिन ख़बर खां। हा यार ईअं कर। हा यार ईअं ई थींदो मुंहिंजा यार, ईअं ई थींदो। पंहिंजी इहा बकवास बंदि कर। वधीक हिकु लफ़्ज़ बि न ॿुधंदो मैं, न त इहा ज़ुबान काकरे में छिके न कढाए। हा हा, मूंखे मारे छॾियो। मां तव्हां ऐं ज़ालिम मुआशिरे जी ॾोही आहियां, छो जो मूं मोहबत कई आहे। बस पंहिंजे वॾे भाउ जे साम्हूं बकवास कंदे तोखे इहो शर्म नथो अचे? जंहिं औरत खे पंहिंजी इज़त जी परवाह न हुजे, उन औरत खे पंहिंजे घर जी परवाह छा थींदी? मूं त अहिड़ो को बि ॾोह नाहे कयो अदा। मूं त सिर्फ़ मोहबत कई आहे। मां जानी खां सवा नथी रही सघां। केर जे हथनि में असांजी इज़त ॾिनी आहे छोरी। घर खां ॿाहिरि निकिर, तुंहिंजूं टंगूं गोॾनि खां वठीसि, न त मुंहिंजो नालो जबल न आहे। अदा छोरी ईअं न मुड़ंदी, हिनजो को न को बिलो करणो पवंदो। तूं ईअं कोन मुड़ंदीअ, तुंहिंजो को न को बिलो करणो पवंदो। हीअ छोरी कोन मुड़ंदी, सोट मौज सां मिली हिनजो को न को बंदोबस्तु करणो आहे। शेरू, अजिन वगे में केॾो न त सोनो थो लॻे। सची या मुंहिंजी दिल रखण लाइ थी चवे? सच थी चवां, पर ही न जेको तूं कुहाड़ी हथ में खणी हलंदो आहीं त अजीब लॻंदो आहे। मूंखे तोखां डप लॻंदो आहे। डप न कंदी कर मुंहिंजी राणी। ही शेरू न तुंहिंजे प्यार जो परवानो आहे। इहा ससवी बि तोतां साह कुर्बान कंदी। तूं हुकुम त कर, छा खपे तोखे? तुंहिंजो प्यार खपे। उहा त तोसां अॻ में ई आहे। बस तूं हमेशह जे लाइ हाणे मुंहिंजी थी वई। मां कल बि तुंहिंजी हुयसि, अॼु बि तुंहिंजी आहियां ऐं हमेशह तुंहिंजी रहंदसि। सची? तुंहिंजो कसम, तुंहिंजे प्यार जो कसम। छोरी गूंज सफ़ा दफ़ा मारे छॾियो आहे। जीअं इनकार करे थी ईअं हसरत वधे थी। का सलाह त ॾे यार। पोतार सच चवंदा आहिनि त ॻोह खे खुटी खणे त ॻोल्हे शिकारनि जा घर। ओ थो अचेव उबदार। हा राजा खान, करे ॾेखारियो पंहिंजो कमु जीअं तव्हांखे मञूं। राजा खान, दुश्मन जो भाउ बि दुश्मन आहे न। हा कमदार, इहो हुदर हाणे असांजो शिकार थी वेंदो।
निशान जा असली पक्का आयो वाह बता वाह कमरो कई जो असली वॾी ख़ैर थींदन मुल्क में टांडा नहीं सजे हा बोतार साईं कम सफ़ा सिधो आहे हादन ऐं मौज वारा उहे बि पाण में दुश्मन आहिनि ॼण त पेट्रोल में बाहि अची वेंदी बाक़ी इहो पेट्रोल में सॼो ॻोठ थो सड़े नी बाहि में इहो वरी मुंहिंजो कमु आहे खून ले खून खून ले खून ई ॾिसो ई नाक हिन खे लाइ कंहिं मारियो आहे हुबदार हुबदार मुंहिंजा भाउ उथी भाउ मुंहिंजा तोखे छा थियो हुबदार हादन वारनि हुबदार खे मारे छॾियो छा हाथन जा फायरन जा लाश ॻोठ जे चौराहे ते न टॻियमि त मुंहिंजो नालो बि मौज न आहे हू बि चवे मौज तसां उन्हनि खे तंग कंदासीं त हू असां सां चमकंदा ऐं हू हिकु हिकु थी असांजे हथां मरंदा अदा असांजे हथां मरंदा तेसि ताईं ख़ामोश कोन वेहंदासीं अदा पंहिंजे भाउ जे वांदड़ रत जे हिक हिक फुड़े जो हिसाब वठंदासीं तेसी मलंग ख़ामोश कोन वेहंदो उन्हनि धोखे सां असांजे भाउ खे मारियो आहे असां साम्हूं मारींदासीं उन्हनि असांजे मासूम सोट जो रत आयो आहे हिन जो प्लान ज़रूर कंदासीं ॻाल्हियूं न सोट असांजो अंदरि ॿरे पियो आहे भाउ जा बबड़ हुननि जी रत सां विसाईंदासीं ईअं ई थींदो सौट जेसीं ताईं उन्हनि जो रत वहंदे न ॾिसंदासीं तेसीं ताईं असांजी दिलि खे करार न ईंदो करार ईंदो अदा ज़रूर ईंदो जॾहिं इहे दुश्मन मरंदा पोइ दिलि खे करार ईंदो छा त कमु कयो सूबेदार सिकंदर छा यादि कंदो कैसर खान सां चाहींदो त उनजी लोड़ त लोड़ींदो न अदा अदा बालाज खान जी अदा रुस्तम खान अदा ॾिसे थो न सुल्फूअ जा कम असुल ऋण ॿारे ॾिनो अथई हा दा रुस्तम सुल्फूअ हथियारनि जा मुंहुं खोले छॾिया असुल कहर मचाए छॾियो अथई कहर कीअं न मचाईंदो चाचा आख़िर जुल्फू कंहिंजो माण्हू आहे सूबेदार सिकंदर बि छा यादि कंदो राजा खान तूं बि त वाह जो कमु कयो अथई मौज वारनि जी बि मस्ती वधी वई ऐं कैसर खान जो सॾ बि मोटाइनि पिया अयां त ख़बर तॾहिं पवंदो जॾहिं सुल्फूअ जो हुन जे मथां कहर किरंदो ठीक हुजो नेठ तू मुंहिंजी थी वई न हाँ राजा तुंहिंजो प्यार सचो ऐं नेठ तू खटे वई मुंहिंजा मां तोखे पंहिंजे महल जी राणी बणाईंदसि राजा मुंहिंजा त भाग खुली विया जो कखनि जे घर में रहण वारी महलनि में रहंदसि ऐं मां हाणे बंगलनि जी मालिकियाणी थींदसि पुट तू कहिड़ी सोच में गुम थी वियो न बाबा मां कहिड़ी बि सोच में गुम आहियां थो राजा सम्झ त इहा छोरी तुंहिंजी थी वई
असांखे त मेल ते हलणो आहे ओॾे त मेल थी हले अरे सिर बचंदो त भागा मेलू बि कंदासीं सिर न हुजो त पोइ मेलू किथां जा वरी हा खेरू हल त हलूं त भाउ फायरिंग जी धड़ा लॻी पई आहे खबर पई अथव जानी ससुई खे भॼाए वियो अथव दूर मिठे जो कसम आहे ससुई जानी सां भॼी वई ससुई जानी सां भॼी वई शेर वारा हुनजे पोयां आहिनि अदा शेरू तेसी ताणी कोन मोटंदो जेसि ताणी हुनजो सिर न खणंदो अजंदा केस ताईं अदा नेठ ते पकड़बा अदा तो हुकुम कयो त उन्हनि जे पोयां वञूं ऐं पंज इज़त जो नक मथे करे अचूं थोरो सब्र कयो ॾिसो त शेर लाइ सोट हामिद छा था करे अचनि जेकॾहिं असां तकड़ कईसीं न त शेर लाइ हामिद वारा मयार ईंदा पहिरियां इहो ॾिसो त हामिद ऐं शेर वारा छा था करे अचनि हा तव्हां सही पिया चओ इहा तव्हांजी सलाह बहितर आहे आदा तकड़ जा 13 ऐं सब्र जा 16 पोइ बि ॻाल्हि परे नाहे ईअं न थिए असां हथ मलींदा रहिजी वञूं एतिरा गिरियल बि न आहियूं उतार जो हथ मलींदा रहंदासीं असां पाण मुड़ुस माण्हू आहियूं सिर ॾियण ऐं सिर वठण खूब ॼाणींदा आहियूं अदा सॼो तर पंहिंजो आहे उन्हनि जो जेको हशर थींदो न तव्हां पाण सम्झो था ओ हिते हाणे कयो न कम जी ॻाल्हि हाणे ॾिसो था अॻिते त छा थो थिए अदा थींदो उहो जो उन जा लाश किरंदा ऐं सॼी दुनिया ॾिसंदी
सालमा हिन अजानी जी बि का ख़बर कोन थी पवे त किथे आहे। शेरू वारा बि हुन जे पोयां आहिनि। जानीअ खे केतिरा भेरा मना कई त तकड़ न कजांइ, तकड़ न कजांइ, पर हू कोन मुड़ियो। मूं त हुनखे 1000 भेरा चयो हुयो त मां तुंहिंजे प्यार जी हिफ़ाज़त कंदुसि। पुट हादन मुंहिंजे जानीअ खे बचाए। शेरू वारा हुन जे पोयां आहिनि। हू हुनखे ज़िंदा कोन छॾींदा पुट, हू हुनखे ज़िंदा कोन छॾींदा। बाबा हादन जे हूंदे हुन जे भाउ खे कुझु बि नथा करे सघनि। बाबा मां पाण हुननि जी ॻोल्हा में आहियां। अदा असांखे हाणे वेही वक़्तु विञाइणु न घुर्जे, हली हुननि जी ॻोल्हा करणु घुर्जे असांखे। हा मंसूर, जानीअ साम्हूं वाइदो कयो हुयो त हर हाल में मां हुन जे प्यार जी हिफ़ाज़त कंदुसि। जेकॾहिं उन्हनि खे कुझु थियो त मां पंहिंजो पाण खे कॾहिं माफ़ कोन कंदुसि। आदने हूं बि असां तोॾे बाजोई, पर तुंहिंजे भाउ खे कुत्ते जे मौत मारे आहियूं। जेकॾहिं इहा ॻाल्हि सची निकिती त तव्हांजे पूरे घर खे मुक़ाम बणाए छॾींदुसि। तुंहिंजे भाउ जो लाश अस्पताल में पोस्टमार्टम थींदो हूंदो ई, वञी ॾिस। शेरू अॼु तव्हांजूं हयातूं पूरियूं आहिनि। अदा ही त मरी विया। मरी विया असांजे भाउ जा कातिल। हाणे अच त हलो।
लगे तो तहां पाड़ में ठही विया पर कैंसर खान का कौन बची सघंदो